सभे संगी साथी रहिले बहरवा में। सभे संगी साथी रहिले बहरवा में। सभे संगी साथी रहिले बहरवा में। हमारा याद आवे गौआ दशहरवा में। याद आवे गौआ दशहरवा में। खाती दूर भैनी बाल बच्चा माई से। घर परिवार चले हमारे कमाई से। ए माई पेट खाती दूर भैनी बाल बच्चा माई से। घर परिवार चले हमारे कमाई से। निकितानी कोन लगेला बहरवा में। निकितानी कोन लगेला बहरवा में। हमारा याद आवे गौआ दशहरवा में। याद बहुते हमारा बात बचपन के। मूर्ति बनाई लाई माटी खाना खाना के। याद आवे बहुते हमारा बात बचपन के। मूर्ति बनाई लाई माटी खाना खाना के। रंजिताई जा घरवा में। विवेक बुलाई जा घरवा में। हमारा याद आवे गौआ दशहरवा में। सभे संगी साथी रहिले बहरवा में। सभे संगी साथी रहिले बहरवा में। हमारा याद आवे गौआ दशहरवा में। सुख उहे बजे रहे परिवारवा में। सुख उहे बजे रहे परिवारवा में। हमारा याद आवे
गौआ दशहरवा में। हमरा याद आवे गौआ दशहरवा में। हमरा याद आवे गौआ दशहरवा में। आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो वासुदेवपुर चंदेल।